दिनों दिन बाढ़त चार पहिया वाहन मन के संख्या अउ सड़क म लगातार बाढ़त ट्रैफिक ले लगातार बाढ़त सड़क दुर्घटना ले कोरबा शहर ल अब राहत मिले के उम्मीद हे। कोरबा के यातायात व्यवस्था ल नियंत्रित करे बर एसपी अभिषेक मीणा ह लखनलाल पटेल ल सौंपे हे। चार्ज लेवत ही शहर म ट्रैफिक व्यवस्था ल नियंत्रित करे बर चेकिंग अभियान शुरू कर दिए हे। अभी मैं ज्वाइन करे मतलब कुछ दिन ही होइस हे, तो अभी समझ के जहाँ जहाँ यातायात के दबाव है, ओला सुव्यवस्थित किया जाए और जो यातायात नियमों के उल्लंघन करत है, ओला प्रथम बार समझाइश दे के नहीं होही, तो दोबारा कड़ी कार्रवाई ओकर ऊपर की जाए। अभी चेकिंग पॉइंट में ये सब में? हाँ, चेकिंग पॉइंट अभी कंटिन्यू शहर में दो तीन जगह लगाए जात है। प्लस ट्रैफिक पॉइंट भी शहर के बीच बीच में लगाए गइस हे और यातायात नियमों के पालन करे बर सभी ला समझाइश दिए हन हमन और भविष्य में भी ये अभियान चलते रही हमन। अभी कोविड प्रोटोकॉल भी है, तो ओला लेके वाहन चालक मन का अपन सावधानी बरतें या किस तरह से पालन करें? वाहन चालक मन भी ये सावधानी बरतें कि हमेशा मास्क लगाए रहें, 2 गज की दूरी वाला जो नियम है कोविड के, ओला ही पालन करते रहें और वहाँ सैनिटाइजर के भी इस्तेमाल करते रहें, अपन आप ला सुरक्षित रखें और अधिक से अधिक कोशिश करें घर में रहें।